जय दत्त दत्तया तुज इव जगमा प्रतिपान् अत्र अनुसूया सुरी निमित्त कारण जगकारणनिश्चित ब्रह्मा हरिहरणोऽवतात् शरणागत नो तारणः अन्तरयामि सतचितसुख बाहारसद्गुरुद्विभुजसुमुखम् जोळी अन्नपूर्णा करमाई क्षंती कर करसो हाय काय चतुर्भुज षडभुज अनन्त अनंत बाहु तुणेरधाम आद्यो शरण बाळे अजान उठ दिगंबर चाण्या प्राण सुनि अर्जुन के सत्रिचू पुरवे तू साक्षा बुद्धि विद्धिसी मुक्ति महापदसा कि तो आजे केम विलम्ब त्वसीने नाम्ब विष्णुशर्म द्विजतार्यो जम्य श्राद्धमदेकी प्रे जम्ब दैत्यती प्रास्यादे त्याततके विस्तारि मायादिति सु किन्द्रकरे अनाप्यो दुर् एवे लीला कैकै सर्व किधिको ते शर्व दोड्यो आयो सुतनेकां, सुतनेकाम् कि निष्का बोध्याय दुने परशूरम् साध्यतेव प्रह्लाद अका एतारी कृपा अका किम सुनेना मारु सा दोड़ अंत ना देख अनंत मां कर अदवच शिशु नो अंत जो ही द्विज थयो पुत्र तो नी संदेह स्मर तो गामी कलिकाल कृपाल तार्यो तो बीचे कगमान पेट पीड़ती तार्यो भी ब्राह्मण शेट उकार्येटकेम ना मारु वा जुष्ककाष्ठने आन्या पत्र थयो उदासीन अत्र जरजर वन्द्या केरा स्वप्न कर्या करिदुर सूतणा कृष्ण किता नौकोड एना को वन्द्या भैसु समीरे हरियु दारिद्र्यते ततवे जालर्गायैर्झयो ए दिधो सुवर्णभटशप्रे ब्राह्मणस्त्री नो मृतभरता किदो सञ्जीवनते निर्धा पिशाचीडा विप्रपुत्र उठाट्यो शोर हरिविभ्रमद अन्तचमा रक्षो भक्ति त्रे विक्रमता निमेश मात्रे तन्तुक ए पवोच्चाडो स्त्री शैलते एके साते आठ स्वरु धरिदेव बहुरूप अरु सन्तोषा निज भक्त सुजा आपे पर चाओ साक्षा यवण राजनी टाणी जात पात नीतने न छे राम कृष्ण रूपे ते ए किदिले नाओ गैते पशुपङ्क्तिपणत्व जने अधम ओधारणतारुगुणा गातसरे ना शाका आदि व्याधि सर्व सर्वे स्मरण मातृती शर्व मूठ छोटनानागेजा पामे नरस्मरणे निर्वाण डाकन शाकन सा भूत भूतपिशाचो चंद असुर नासे मूटे दैने तुर्त करी धूप गाए जे जय दत्त बावनी आसत्रे सुदरे बन्ने तैनामन्य रीणीत्यायेश दासि निधाय दुःखधारि द्रवतेन पावन गुरुवारे करे पाठ पावन सप्रे यथावकांशे नित्यनियम् तेने कति न अनेक अनेकरूपे एज वजता नडे न माया नामे नामी ए दत्त दिगम्बर छे, वन्धु तुजनेवारं वा वेदशासताराणिरधा फाके वर्णवता कोन राक न राकुबहु अनुभव तृप्तिनौ उद्दा सुनी हंसते काशी तपसि तत्त्वमसि एते बोलो जय जय श्रीगुरुते अवधूत चिन्तन श्रीगुरुदेव दत्तम्